नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही सुंदर ज्ञानवर्धक बात सुणावों। वा बात है घाटे री, यानी घाटो किणे घरे रिया करे और घाटे रो घर कियो है, घाटे रा थोन किणे घरे होया करे। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माते सेट कर दीजो। दोस्तों, एक कोई अखोणे रूपी बात ही आप मान लो। एक नगरी रे मोय कोई सेठ हा, पूनम चंद, बहुत बड़ा नगर सेठ हा, जकों री पताका पूरे गांव रे मोय बचियो बचियो जाणतो हो। सेठ पूनम चंद कने घणो मोटो धंधो हो। कई लोग आगे नौकरी करता हा और पूनम चंद सेठ री वजह हूँ कई लोगों ने रोजगार भी मिलतो हो। पर कह नी, गलती तो मोटे मोटे मिनखों हो जावे, पर अगर समय रहते जो उण गलती रो जे सुधार नी करे नी, वा गलती मोटी हो जावे। पसे उण गलती रो भरपाई बहुत दोरी वे, घणी दोरी वे उणी भरपाई। पसे उण बात रा कोई होंदा नी लागे। तो एड़ो ही एक टाइम आयो, पूनम चंद सेठ दान पुण्य भी करता, गरीब लोगों री सहायता भी करता, एन गांव रे मोय मानीजोड़ा मिनख हा। पर एड़ो कोई समय आयो, एन एड़े ही समय रे मोय राजा रे उणी नगरी रे मोय पूनम चंद सेठ रे अठे कोई एक आदमी आयो और कोई समय पूनम चंद सेठ रे कने मोड़ो पइयो आयो रो, मोड़ो रुपयो आयो रो। के नी, पोटो जमी रे माथे पड़े, जणो बो धूड़ लेन उठे। ज्यों ही मोड़ो पइयो अगर घर रे मोय आवे नी, तो वो तो जावे है, लेकिन कने भले कोई आजोगा वे नी, उण आजोगा रो पापो काट लेन जावे, क्योंकि मोड़ो पइयो तो मोड़ो काम ही करावे। सेठ पूनम चंद ने इण बात रो ध्यान रियो कोनी, और भूलवश कोई मोड़ो पइयो घर रे मोय आयो रो। धीरे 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 सेठ री पोजीशन डाउन होण लागी। अब सेठ साहूकार रो कारण है, ज्यों घर रे मोय कोई भी गरीबी आई जणो दान पुण्य बढ़ाई, घटावे नी, क्योंकि वाने ठा है तुलसी इण संसार में धारा दीसे दोय। तुलसी इण संसार में धारा दीसे दोय। धन सहीजे तो धर्म करो और मुक्ति नाम से होय। तुलसी इण संसार में कर लीजो दो काम, देने को टुकड़ा भला, लेने को हरि नाम। देवणो वे तो अन्न रो दान करो। पर सेठ पूनम चंद ऊं बहुत बड़ी भारी गलती वेगी। एन धीरे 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 आप जाणो घर रे मोय घाटो आय गयो। पूनम चंद सेठ गरीब होवा लाग गया, व्यापार डाउन वे गयो। व्यापार रे मोय बढ़ोतरी होणी चाहिए, उण जगह घटोतरी आवण ढूकी। कटियों कटियों हमासार आवे कि आपरे जको उण जगह इतो घाटो आयो, दूजोड़े दिन आयो हमासार उण जगह लाख रो घाटो आयो। घाटो आवते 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 जको धंधो बिल्कुल चौपट हो गयो। अब सेठ पूनम चंद रे इतो बड़ो धंधो हो और गांव रे मोय धंधे रो पूरो पापो कट गयो। मांगण वालों री संख्या बढ़ गई। कने धंधो तो कम हो, पण जो मांगीलाल हा वांरी संख्या बहुत ज्यादा हो गई। लोग दन उगते ही रुपया मांगने आ जावे, सेठ जी के थोड़ा दे हो, थोड़कियो गाढ़ राखो भाई, थोड़ो थे गाढ़ राखो, मैं थाने दे देऊं। एन म्हारी टेम फोरी आगी, रुपया तो माथे वेग्या, देऊं थारा देऊं। यूं कर कर मिनकों ने पासा मेले। एक दिन सेठ पूनमचंद आपरी पत्नी ने बात करी, आपे यूं करो, ओ हमें घर बार कोनी, ओ गांव छोड़न अठूं जाता रहो। फेर कदे अपणा दिनमान हमा आई, तो ए जको मिनकों रो हाउकारो राखो और पइया पासा देवो न पासो व्यापार अठे शुरू करो, क्योंकि अपणे कने तो हमें कने कईं रियो ही नी, आपे बिल्कुल बर्बाद हो गया। कई बार आपे जाओ कीकर? रवाना व्या जणे गांव रा मिनख आडा फेरी के और ते जाणो है, रुपया देणा कोनी। कने जमीन है तो थोड़ी है, हेंगों रा रुपया उतरे कोनी। आ बेच देवो तो रुपया उतरे है कोनी, लोगों ने ठा पड़ी, लोग, सेठ है जको घाटे में आ गया। इण करते घाटे आळो कने ठा मत पड़ण दो, बोला बोला कठे जाओ, व्यापार करणो शुरू कर दो। 2 रुपया कमान भेळा करो, अच्छो व्यापार करो तो और मिनकों रा पइया उतरी न भळे हैंग ही हावळ होई। के कदेई मोड़ा दिन आ जावे नी, तो थोड़ो धैर्य धारण करणो, एकदम आपे हूँ बारे नी होणो, क्योंकि दन मोड़ा आवे तो उण लारे हकरा दन भी आवे। बादळली सोयो है, कदेई सोयो परी आवे तो कदेई तावड़ो ही परो आवे। अब सेठ सेठोणी आधी रात रा 12 बजे पसे गांव हैंग रा लोग आप जणो ऊंग में फरड़का करे, आप जणो आराम हूँ हैंग हूता है। एन सेठ सेठोणी रात रा 12 बजे पसे निकळ्या बारे। घर रे मों कईं नी हो, दायजे वाली थाळी ही, लोटो हो, और बाकी तो कईं वस्यो आप ही नी। बे बर्तन है जका मोय घाल दिया। उठूं सेठ और सेठोणी रवाने हो गया। अब बेवतो, बेवतो, बेवतो आप जणो 4 बज गया। एन 4 बज्या, हम्बा हम्बो कियो न रवाने होया, जेड़े 2-2:30 बजे रवाने होया। 1.5 घंटो हुआ और गांव बारे सुनसान जंगल। आन उण सुनसान जंगल रे मां हेठा बैठा काया होया। सेठ लोग हा, इता पाळा बूढ़ा हा कोनी। आगे हो मुनीम काम करता, लेकिन एक समय हो। सेठ जी ऊभा रेन सेठोणी ने कह्यो, सेठोणी, सेमोन हेंग ले आया? के हाँ। हावळ हंभाळ ले। सेमोन घरे रहणो नी सीजे कईं, के अपणे घरे कईं है ही कोनी रे कईं। एक लोटो अन थाळी आवे लेन आई। हावळ हंभाळ लीजी। सेठ जी बो थेलो आपरो हंभाळ्यो, लोटो मों है ही नी। केवे रे सेठोणी, लोटो कठे? ए लो, लोटो तो घरे रह गयो। तो वो लोटो तो लाणो, पाणी केणू पियो? कहो सेठ जी, हमें 1.5 घंटो होयो बेवतो ने, आपे कम कम थी 3 मील हमें आया हो। अगे 2 मील तो पक्का ही आया हो। अठो हमें पासो जाईजे कोनी, फटा करो लोटो ने, आकड़ा और पोनो में पाणी पियो, नी सलाओ, भगवान रे भरोसे हाल, बीजो तो मैं कहूँ करो। सेठोणी, वो लोटो तो लाणो पड़ी, जे लोटो नी लायो तो ठीक नी लागे, क्योंकि वो दायजे रो हो। आपरे हाथे मैं ब्याव करन थोने मैं लेन आयो, उण दिन मारो व्यापार बढ़िया होयो, पण कदे एड़ो मोड़ो पयो आयो रो, ठा पड़्यो कोनी, व्यापार डाउन हो गयो, पण उण लोटे ने तो मैं लेन आऊं। तो सेठ जी, मैं अठे बैठी हूँ, थे तो लोटे ने लेन आओ रा। अब सेठ जी उठूं दौड़िया जको दौड़ता, दौड़ता, दौड़ता आपरे घर रे आडो झोंपो दिवड़ो। रात रा मिनखों ने तो कनी ठा हो कोनी, सेठ जी है जको अठूं गांव छोड़ निकल गया। सेठ जी ज्यों ही आपरे घर रो झोंपो आगो लियो, एन उण लोटे ने लेवण हारू भीतर रो यो वो जको खोल्यो दरवाजो, जड़े तो एक काळो कलूटो, अढ़ाई टोप पेरोड़ो, एन बैठो बैठो पगरिया सोपड़े तेल हूँ। सेठ जी देख्यो रे थारा भला वे थारा। सोर, सोर तो इतने ही अडीक था। करो है अठूं छोड़न जावे न करो है जको अठूं छोरी करो। कहे रे बेटे बाप, कुण है तू? कहो मैं तो थोरे घर रो घाटो। घाटो? के हाँ घाटो। तो घाटो मारे घर में थू हो जनो हमें कहूँ मैं ही थोरे लारे हालूं। थे जको मने छोड़न कठे जाओ, मैं तो थोरे भेळो हालूं। अरे बेटे रे बाप, अण थारे दुख रे कारण तो मैं घर छोड़ दिया, बार छोड़ दिया, व्यापार छोड़ दिया, जमीन जायदाद छोड़ दी, घर बार छोड़ दिया। एन थू मारो आज केड़ो को छोड़्यो? मारे लारे थू कहूँ खाई हमें? कहो सेठ जी, कह तो मने कणी ले जान दे दो। मैं इयों तो किणने घरे जाऊं, थोरो घर मने हाथ आवड़ो, अब मैं कठे ही नी जाऊं, मैं तो थोरे हाथे ही रहूं। सेठ जी वो लोटो लेन रवानो होण ढूकार, वो घाटो ही लार लार रवानो होयोड़ो। सेठ जी कहे, बेटे रे बाप, कईं क्यों रुके? कईं क्यों नी रुकूं, थू मने किणने दे दे नी, तो मैं जाऊं परो, थारो लारो छोड़ दूं, नी तो भाई मैं तो थारे भेळो ही रहूं, घणा वर होया थारे भेळो रहूं, हमें कोई एकदम थोड़ी जाईजे मैं हूं। अब सेठ जी मन में विचार देख्यो, वो न मती वो, दन मोन मोड़ा आया रा। ओ घाटो तो हमें ही लारे हाले, अठूं तो हैंग छोड़ाया लारे हाले जणो ओ परदेस में आपों ने काम करण दे कोन। आगे आगे सेठ जी, लारे लारे घाटो, सेठोणी जान बात करी, पाछो जावणे हूँ तो ऊंधो होयो। कीकर कहूँ, अपणे घर रो घाटो है जको तो अपणे भेळो है। आपे कमाओ पाव लीन जाई आठो नो। क्योंकि घाटो खा पीन लारे उतरियोड़ो है, एन अपणे हम भेळो है। तो करो कीकर? करो कीकर कहूँ, घाटे ने बेचणो पड़ी। तो घाटो है कठे, घाटे रो आह्वान करो। सेठ जी रे कने बीजो तो कईं हो कोनी, एक कोई माटी री पारी जकी लाद गई कुलखी। उण घाटे ने कह्यो, भाई यूं कर, थू जो भी है, एन मारे घर रो घाटो है, थू मारे भेळो में हाल, एन कुलखी रे मो बैठ, एन मैं थने कईं ये जो कोई सेठ ने भळा देऊं, पछे मारो लारो छोड़ दे। वो घाटो आपरो वो दाळ दे रह जाओ और उण कुलखी रे मो बैठ गयो। अब कुलखी रे मो बैठो, सेठो माथे ढकण दियो, सेठ सेठोणी उण घाटे ने लेन रवाना होया। मन रे मो पूरो विश्वास हो, घाटो अण कुलखी में आपों ने ओ काम करण दे को। पण घाटे ने किणने देवो, घाटो कुण खरीदे? हाँ पर ते कोई घाटो खरीदे? एड़ो गेलो इण संसार रे मो कोई नी है, जको देखते ही माखी गिट सके। अपणे ही पोंतरे में घर में आयो, जाण तो आपे ही घाटो लियो कोई, पण खैर देखी जाए। अब सेठ जी परदेस रे मो गया है, एन उठे कोई कमरो किराए लियो। अठी अठी पूछे, भाई रे, कठे काम धंधो वे तो मारे काम लागणो। अब सेठ जी घणा ही मातवर हा, पण उठे परदेस रे मो ओळखाण कोई नी। एन बिल्कुल कम पगार रे मो सेठ जी उठे कोई हेठ रे आगे मुनीम लाग गया। 6 महीना काम कियो, पण सेठ जी रे तो खर्चो खर्चो निकल्यो। वो घर रे मो घाटो जको वादीपो होण दे आप ही नी। सेठ जी एक दिन सेठोणी ने कह्यो, हमें वो घाटो है नी, वो घाटो है जको बेच दो, पर बेचो किणने अठे? इण घाटे ने खरीदे कुण? खरीदण वाळो ही मिनख तो होणो चाहिजे। कुण खरीदे घाटे ने? हालो, आपे देखी जाए, मैं जाऊं जको कोई न कोई तो मारे इण घाटे ने खरीदी खरीदी। अब उण घाटे ने ले बाजार रे मो जावे और बाजार रे मो जान कहे रे, मारे कने घाटो है, एन घाटो कोई खरीदो। बाजार रे मो कई सेठ साहूकार हा, एन घाटे रो नाम लियो और खरीदणो कह्यो, एन माडी किणी पेड़ी मा जान बैठो, ले होट न हम्बियो कूटणे। एन सेठ पूनमचंद रा तो मोर भांग दिया। देखे जो कोई कूटे रे, घाटो बेचणे आयो कि नी बर्बाद करणे आयो, कूटन बाहर काढ़ देने। सेठ पूनमचंद रा हाडका भांग दिया। एन बा कुलखी ले सेठ जी है जको पासा आया। सेठोणी पूछ्यो, सेठ जी कीकर? कीकर कहूँ, हाडका जी हाजा है परा। एक आध बार भळे जाऊं जेड़े तो गाढ़ रह जाई। पसे मैं हूँ गाढ़ को रे, क्योंकि हाडका कईं तो मारा भांग दिया मिनखे। घाटो कुण ही को खरीदे? ओ घाटो अपणे पाने पड़्यो है, एन ओ घाटो अपणे ही रही है। मैं कह्यो, सेठ जी एक स्कीम है, धकलो ने घाटे रो नी कोन परो कोंक मेण में कोई वस्तु है, थने वेसूं तो? अरे, आ लेवण वाला ही कम है, एड़ो कोई सेठ नेमी वे, वो कोई खरीदे तो खरीद सके। सेठोणी रे कोई बात हुणियोड़ी के गांव रे में एक नेमीचंद नाम रा सेठ है। सुबह री टेम रे में पहलो ग्राहक आवते ही उण ग्राहक कनु कोई भी वस्तु वे जकी खरीद ले। हाँ, उणो है जको सेठ रो नेम है। हुआ तो हालां उठे नेमीचंद रे घरे। अब सुबह रो वक्त हो, 7 बजे नेमीचंद रे पेड़ी रे माथे जार वा कुलखी लेन बैठ गई। अब घाटे रो नाम नी लेऊं, क्यों एक वस्तु है और आ वस्तु तो मैं थाने देन जाऊं, एन देई जका पैया ले लेऊं, नी देई तो ई जी घाटो तो देन आऊं, पण वो फ्री में तो खरीदे कोनी, ई जी देऊं तो उन्हें बहम पड़ जाई। अपने तो घाटो खरीदणो तो रुपयों रे हाटे खरीदणो। फोगट रे मों आपणे घाटो नी खरीदणो। उण कांई कीनो, जान उण नेमीचंद रे पेड़ी रे माथे बैठा, जेड़े सेठ जी आया, दुकान बीजी खोली, कह्यो, भाई साहब कांई लाया? के एक वस्तु लायो। वस्तु लाया? के हाँ, वस्तु लाया। केड़ी वस्तु लाया? वस्तु तो बहुत ही बढ़िया है और मैं आपने जको देवण ने आयो हूँ, आप उण वस्तु ने खरीदो। के नाम तो पसे, कीमत तो मने भले ही 5 रुपया ही दे दीजो। अब सेठ नेमीचंद रो नेम वे, नेम रे माथे हालण आळा। सुबह री टेम रे मों पहलो ही ग्राहक आवे, तो उण ग्राहक ने खाली पल्ले है जको पासो को जावण दे। बेसण ने आवे तो उण कनूं सीर खरीद ले, लेवण ने आवे तो उणने ओसे बत्ती रेट हुई देन मेले, है जो ही उणने खाली पल्ले पासो नहीं मेले। सेठ नेमीचंद कह्यो, भाई, तो ये 5 रुपया में वस्तु रो नाम? के नाम हम पसे बताऊं, पहला नहीं। थे खरीदो तो नहीं, मैं पासो जातो रहूं। अब पासो जावे तो सेठ जी रो नेम खंडित हो जावे। एन राखे तो उणने मों तो घाटो, पण सेठ जी ने पतो कोनी। अब यूं कर सेठ जी है जको बा वस्तु खरीद ली। बा वस्तु सेठ जी खरीदी, कह्यो, हमें तो कह दे बेटी रा बाप, इणने मों कांई है? इणने मों तो घाटो ए माराया। हाँ पर तो घाटो खरीद लियो। अब सेठ पूनमचंद तो आपरे रुपया 5 ले एन उठूं गया परा। सेठ नेमीचंद मन रे मों विचार देख्यो रे, आ केड़ी करी। इणने घाटे ने कीकर भी करने जको बारे काढो। हमें घाटे ने घर रे मों लियो, सेठ जी ने रात रा नींद ही नी आवे। घाटो घर में लियो, 100 टका ही घाटो होयो सवाय नी रे। एक दन सेठ नेमीचंद रात रे मों सूता है, एन हूतो हूतो ने एक हपनो आयो। हपना रे मों हरों एक आदमी आयो और सेठ जी हूँ जयराम जी ने कीना, सेठ जी, आपने जको जवार सा। कह्यो, कुण? मैं थोरे घर रो धर्म। धर्म? बोलो भाई, कांई चाहिए? बस, ए सेला रोमा सोमा है, मैं तो हमें जाऊं। क्यों भाई? क्यों कहूं, आप है जको घाटे ने खरीद लियो, एन घाटे रे मोरे हमें बैठे कोनी। सेठ जी कह्यो, भले जाओ, आप जा सको। धर्म उठूं रवाना होया। जेड़े थोड़ी जेज हूँ सेठ जी रे कने एक भले स्त्री आई, सोड़े ही श्रृंगार कियोड़ा, सेठ जी ना नमस्कार किया। सेठ जी नमस्कार, जवार सा। सेठ जी कह्यो, हुक्म, बोलो सा। कुण? के म्हारो नाम लक्ष्मी है। लक्ष्मी? के हाँ लक्ष्मी। तो बोलो। बस आप घाटो खरीद लियो, अब मैं अठूं जाऊं और रस्तो पड़्यो, आप जा सको। अब थोड़ी जेज हूँ एक भले आदमी हिना अडाईटो पेरोड़ो, धोळा कपड़ा पेरोड़ा, राम राम किया हेठो। हेठो कह्यो, कुण? के मैं थोरे घर रो नेम। हिदुर जाओ? बस थे घाटो खरीद लियो, अब मैं जाऊं। सेठ जी कह्यो, की करे? थारे कारणे तो मैं ओ घाटो खरीदियो है, थारे कारणे ओ मैं घाटो खरीदियो है, बीजो मैं घाटो क्यों खरीदतो? थने छोड़ देतो, मैं नेम ने नी छोड़ियो, घाटो खरीदियो, अब थू ही है जको मने छोड़न जावे। तो कांई करूं, मारो स्टाफ तो गयो परो, मैं घाटे रे हाथे नी रह सकूं। स्टाफ भले गयो, अठे मों बैठ रे कठे नी जा सके, थने आज्ञा नी है मारी। नेम ने ठहरायो, लक्ष्मी जी न धर्म न कित्ती जेज बार रे। वे ही पासा आवण ढूका न सेठ जी कह्यो, कीकर कहूँ, मोरो स्वदेशी घर में रह गयो। थारे घर रे मों नेम है जठे मने पासो आणो पड़े। पण सेठ जी, इण घाटे ने कीकर ही करन थे बारे काढो, घाटे रे हाथे मैं नी रह सकूं। एक ज घर में दो मता, वैरागण ने भोपी, मोय तो सत्संग हाले बारे पाबू जी री पड़ रोपी। एक घर में दो मता वे, घरां धणी तो के मैं राम जी रो जागरण करवाऊं और घर री स्त्री के मैं पाबू जी री पड़ कराऊं, तो दोनों रो हबाव आपस में बैठे कोनी। दोनों रो एक जीव वे जणो काम सक्सेस वे। अब सेठ जी कह्यो, मैं अण घाटे ने बारे काढूं कीकर? के वो सेठ जी थोने देखणो है, पण घाटे ने बारे काढणो पड़ी। अब सेठ जी एक स्कीम करी। स्कीम केड़ी करी? वा कूल की जकी रे माथे लाल कलर रो कपड़ो बांधड़ो, एन कपड़ो है जको माळी हूँ बांधड़ो, वा माळी तो खोल दी, होने रे तार हूँ वो कपड़ो काबू बांध दियो। उणने आड़े पाड़े कई है जको हीरा बिखेर दिया, कई सोने चांदी रा जेवर बिखेर दिया, एन वा कूल की बिस में पड़ी काबू बांधोड़ी, ऊपर है जको होने रा तार पलेटोड़ा। सेठ जी देखियो, सोर आई, कूल की लिजाई, और कूल की लिजाई जणो घाटो बारे भेळो जातो रही। अब यूं करते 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 4-6 महीना बाद रे मों एक दिन उण गांव रे मों कोई चोर आया। सोरटो बैठो बैठो बात करी रह्यो, भई गरीबों रे घरे सोरी करो, सोरी करो तो कोई मातबर रे घरे करो, हेठे मिनख रे घरे सोरी करो तो आपणे कई धनमाल ही हाथ आवे ने रोज रोज सोरियों करणी आपणे पड़े कोनी। तो सोरी करो किणरे घरे? अरे इण गांव रे में एक सेठ है नेमीचंद, सेठ नेमीचंद रे उठे सोरी कर दो। ए सेठ जी रे सोरी करो, उणे बाद में आपणे सोरियों करणी पड़े कोनी। अब वे दोई चोर सीधा सेठ नेमीचंद रे घर रे में बड़िया। सेठ ने तो हैंग पतो, सेठ जी जोण हेल करी, घर में बड़े कोई सामग्री लेन जावे, एन भले हैंग सो ले जावता, आपणे कुल की लेन जावे तो न्याल कर दे। अब वे सोर होळे होळे में बड़िया, बड़ते ही वो हीरा रो प्रकाश पड़े, हीरा बीकरोड़ा पड़िया, कई सोने चांदी रा जेवर बीकरोड़ा पड़िया। पण एक कुलकी जके रे माथे लाल कलर रो कपड़ो बांध्योड़ो, एन स्यारों ओर सोने रा तार पलेटोड़ा, बहुत ही बढ़िया सुरक्षा दियोड़ी। एन सोरटों मन में विचार कियो रे, ओ बीकरोड़ो माल तो कहूँ ले जाओ, ले जाओ जणा तो आ कुलकी होने रे तार ऊं पूरो ढकण काबू कियोड़ो है। मों कहूँ ठा कितो ही धन है। एन आपे जको आ कुलकी उठा दो, आपणे जिंदगी भर सोरियों करणी पड़े कोनी। अब दोनों सोर आपस रे में बात करी, बात परी कर उणे जको कुलकी ने उठूं उठा दी। जोवता जोवता लारे जोवे के भाई सेठ जी देख नी ले, सेठ जी ने ठा तो पड़ गयो, हाँ, आज आपणे घर रो घाटो बाहर निकलियो भाई। पण सेठ जी हाको ई नी कीनो, अन सोर ता डरता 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 निकलिया बारे, एन घरों बारे निकलते ही थो कबड्डी कीना। अड़ने तो सुनसान जंगल आयो, परभात रो टाइम हो, 5 बजियोड़ा हा। सोरटों देखियो रे, हमें मुं धन बार काढो कोनी, आधो आधो कर लो, पछे तो आपणे सोरियों तो कोई करणी है कोनी। धन तो अण कुलकी रे मों घणो ही है, भार मर गया, भार ही घणो है। अब दावे जी करन बे तार बांधोड़ा होने वाला आगा लिया है, एन आगा परा ले कुलकी रे माथों वो लाल कलर रो चार पांच लड़ो कपड़ो करन बांधोड़ो, कपड़ो आगो लियो न के आळ मोड़ बैठो होयो। कह्यो कौन? के दालदर। तो अठे कांई करे? अठे थे मने लेन आया हो। अरे भाई लेन तो आया पण मोरे कने, एन मोरो पीछो छोड़ दे, तू पाछ जा। मैं तो लाया धन संपत्ति। के धन संपत्ति को लाया? थे जको मने लेन आया, अब मैं पासो नी जाऊं। तो ये कई कियो ही, कई कियो तो मैं घणा दिन होया भटकतो फिरूं, पण जका सोरियों करे नी, मिनखों रे घरे सोरियों करे जकों रे तो हात पीढ़ी में नी जाऊं। हूँ तो भाई थारे भेळो ही रहूं। सोर एक बीजे रे मुंडे हमें देखे, कई कियो ही? के सोरी करे जकों रे तो हात पीढ़ी में नी जाऊं, मैं तो हमें थारे भेळो ही रहूं। अब सोरटा मन रे मों विचार देख्यो रे आ केड़ी करी, आपणे तो आ लास्ट सोरी, लास्ट सोरी रे मों घाटो खरीद लियो। और दालदर कह्यो, अब थे जको सोरी करो तो थोरे घर रे मों घाटो ही रही, क्योंकि थे मने खरीदियो है, एन मैं तो सोरटों रे भेळो ही रहूँ, मैं लारे धके कठे ही नी रहूँ। कोई सेठ साहूकार है थोड़ी जाऊँ, वो घाटो देवणारू तो मारे किता ही है जको वो अपंड करिया है। कुलकी रे दोळी होने रा तार पलेटिया, जणो जान थे कुलकी उठाई है। हाथों दियोड़ो घाटो कुण ले? अब मैं थाने छोड़न कठे नी जाऊं। तो इण बात कहणे रो मतलब ओ है, भाव ओ है कि सोरी करे नी, उणे घर रे मों कदेई फायदो नी वे, घाटो ही घाटो रे। वो घाटो, उणो घाटे रो थोन उठे हीज वे, क्योंकि अठीनू लान अड़ने देवणा पड़े। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने बात अच्छी लागी वे, वीडियो आपने पसंद आयो वे, तो लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री। नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। तो दोस्तों, आज आपने एक बहुत ही सुंदर ज्ञानवर्धक बात सुणावों। आज री बात है एक किसान रो लड़को और राजा, राजा री रानी और धोबी। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो एक कोई राजा हा, राजा री नगरी में एक कोई किसान रेवतो, किसान रो नाम हो हरिराम। तो किसान निसंतान हो, उणे घरे धीणो धापो तो घणो ही हो, पर आप जाणो भगवान उण किसान ने संतान दी कोनी, औलाद ही कोनी, धिया पोता कईं कोना। वो हरिराम भगवान रो परम भक्त और भगवान हूँ प्रार्थना करे, रे प्रभु, मने हेर माटी दी वेती तो आपरे घर रे मों कईं घाटो आ जावे। हे प्रभु, मैं आप हूँ रोज प्रार्थना करूँ, कदेई तो म्हारी सुध लेवो और कदेई तो म्हारी अरदास, म्हारी विनती भी सुण लो प्रभु, और मने कोई संतान देवो। तो बुढ़ापे रे मों भगवान हरिराम री बात ने सुण ली और हरिराम रे एक संतान हुई और वो खूबसूरत लड़को, लड़के रो नाम राख्यो समेली। लड़के जिण समय रे मों जन्म लियो हो नी, वो लड़को नैनो हो जणो तो वो हंसतो कोनी, 4-6 महीना रो होयो जणो वो धीरे धीरे हंसणो शुरू होयो। और जिण समय रे मों अपने आप प्रकृति हूँ वो लड़को हंसतो हो नी, उण टाइम में उण लड़के रे मुंडे रे मों ऐसी सुगंध आवती, केसर जैड़ी, और वा सुगंध चाऊं ओर फैल जाती। लोग दौड़ दौड़ न आवता, थारे घरे एड़ी कईं चीज खोली है घणा दिनों जो मने जो एड़ी बढ़िया अच्छी सुगंध आई है। कह्यो कईं नी खोली, तो एड़ी सुगंध मने कदी आवे कोनी, आज अचानक एड़ी सुगंध आई कीकर? तो उण हरिराम री पत्नी एक दिन विचार देख्यो रे अपणे बालक है और इण बालक रे मुंडे रे मों सुगंध आवे है कईं। अब वो लड़के रे में ध्यान राखे, ध्यान राखे, एक दिन उण बात रो पतो चाल ही गयो। वो लड़को अचानक हंस्यो और हंसते ही उणे मुंडे रे मों ऐसी सुगंध आई, पूरे घर ने सुगंधित बणा दियो। हरिराम आपरे लड़के रो नाम केसर राख्यो और उणे मुंडे रे मों सुगंधी केसर जैड़ी आवती ही, केसर केसर कहवता। पर वो लड़को हर समय हंसतो कोनी, वो कदेक एड़ी बात माथे हंसतो, वाकई में वा बात हंसण ने लायक होती। उणी बात रे माथे वो लड़को हंसतो और वो लड़को हंसतो जणो वा केसर जैड़ी सुगंध पूरे घर ने खुशबूदार बणा देवती। जिण टाइम रे मों केसर वो बड़ो वे जावे, 7-8 साल रो, 10 साल रो, 15 साल रो वे गयो और हरिराम रे खेत रे मों काम रे मों हाथ बटावण ढूको, बहुत ही अच्छो मेहनती लड़को होयो। एक दिन आ बात ठेठ राजा रे दरबार तक पूगी। राजा ने इण बात में सुणने मिल्यो कि हरिराम किसान है, किसान रो लड़को है, जिणरो नाम केसर है। वो जद कदे ही हंसे है नी, उणी टेम रे मों हंसते ही उणे मुंडे रे मों एक ऐसी केसर जैड़ी सुगंध आवे। पूरे घर ने कोनी, अड़ोस पड़ोस में जिता भी वायरे रे सपेट में आवे नी, उण सब घरों रे मों एक सुगंध पैदा कर दे, सुगंधित कर दे घरों ने, और बहुत ही अच्छी सुगंध आवे। राजा कहे, अगर आ बात है तो उण लड़के ने पकड़न लावो। एक बार उण लड़के ने कहो, म्हारे दरबार रे मों हंसे है, मैं उण सुगंध ने देखणी चाहूँ, वा केड़ी सुगंध आवे, और उण सुगंध रो आनंद मैं भी लेवणो चाहूँ। वाकई में कोई सुगंध है या कोई यूं ही उणरो नाम रट रिया हो मिनख। तो राजा रा सैनिक हा, एक दिन वो हरिराम रो लड़को केसर खेत रे मों अकेलो ही काम करे हो। राजा रा सैनिक आया जको उण केसर ने पकड़ लियो। केसर ने पकड़ और कह्यो, थने राजा रे दरबार रे मों हालणो। कह्यो, महाराज, मैं एड़ो कांई गुनो कर दियो जो मने राजा रे दरबार रे मों हालणो ही पड़ी और उण वास्ते मने मजबूर कर दियो। मैं राजा रो कांई बिगाड़ियो? राजा रो तो मैं भला नाम ही को लियो। मने राजा रे दरबार रे मों क्यों जाणो पड़े और राजा मने सजा देई या इनाम देई? वे सब सैनिक जो पकड़ने आया नी, वां कह्यो, राजा थने सजा नी दे, थने दे इनाम। थू अगर राजा रे दरबार रे मों हसी नी और उण समय रे मों थारे मुंडे हूँ के अच्छी सुगंध आवे, वा सुगंध दरबार रे चारों ओर फैली, राजा तक पूगी, जणो राजा थने इनाम दे देई। कदाचित थारा भाग भी खुल जाई। राजा थने आपरे दरबार रे मों अच्छी नौकरी भी दे सके। अब उणने लागो कि मैं यूं तो हंसायो तो हंसूं नी, मने हंसावणो चावे जका रू मैं हंसूं तो वो काम आवे नी। प्रकृति हूँ अपने आप अगर मने नाभि हूँ हंसो परो आवे तो मारे मुंडे रे मों वा केसर जैड़ी सुगंध बारे आवे, वरना ई जी तो वा सुगंध बारे आवे कोनी। पर वे राजा रा आदमी हा, उण केसर ने पकड़ राजा रे दरबार रे मों लेन गया परा। और वो लड़को हाथ जोड़न खड़ो। राजा कह्यो, नाम कांई है थारो? मारो नाम केसर है। तो मैं हुण्यो है थू हंसे जणो थारे मुंडे रे मों एक अच्छी सुगंध आवे। कह्यो, महाराज, आप हुण्यो है तो सही वेला, पर थू एकर हंस, मैं थारे उण सुगंध ने देखणी चाहूँ, परखणी चाहूँ, वा सुगंध कैड़ी आवे, वाकई में अच्छी है या अच्छी नी है। लोगों कने आपरी चर्चा सुणी है और चर्चा सुणी है जद मैं थाने भी अठे बुलाया है। कह्यो, महाराज, आपरी बात तो सही है, पर वा हंसी है जो प्रकृति हूँ मने आवे नी, तो काम आवे। यूं मैं चाहूँ कि मैं हमें हंस जाऊं, जके हूँ वा सुगंध आवे कोनी। और थे कोशिश करो मने हंसावणे री, तो भी वा सुगंध बारे आवे कोनी। मने तो प्रकृति हूँ हंसो आवे तो ही काम आवे। राजा कह्यो, अरे आ बात तो बिल्कुल झूठी निकली, क्योंकि वो तो हंसे ही कोनी और इणने हंसो तो आवणो सही है, इणने हंसो तो आ ही नी रियो है। अब प्रकृति हूँ हंसो कीकर आवे? हंस सके? कह्यो, इणने हंसावण रो प्रयास करो। खूब प्रयास कियो, लेकिन वो लड़को केसर तो हंस्यो ही नी। राजा बहुत बड़ा क्रोधित वे गया, क्योंकि केसर हंस नी रियो है। राजा ने लागो, ओ बहुत बड़ो गुनेगार है और इणने हंसणो सहीजे। उण हंसणे रे बावजूद भी वो लड़को हंस नी रियो है। मैं कोशिश करूँ फिर भी वो मारी बात ने अनदेखी कर रियो है। राजा उण लड़के ने हंसावण की कोशिश करी, लेकिन वो लड़को नी हंस्यो। अंत रे मों राजा थाक एन आपरे सैनिकों ने कह्यो, भाई, इण लड़के ने यूं करो, गांव बारले पाए एक कारागृह बणावड़ो है, उण कारागृह रे मों इण लड़के ने बंद कर दो। जिण दिन ओ हंसी और आपणे वा सुगंध आई, उणी दिन है जको आपणे छोड़ो, पहला छोड़ो नी, चाहे कुछ भी हो जावे। अब उण केसर ने ले जा, एक नगर हूँ बारले पाए मोटो कारागृह बणावड़ो राजा रो, जठे अपराधियों ने राखता, उण जगह केसर ने ले जा नी उठे बंद कर दियो। अब केसर उण राजा री जेल ने मों बंद वे गयो। उणरा कोई दोष हा कोनी, परंतु राजा इण बात ने मानी कोनी। राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरता रहीजो परसराम ए थोड़ी पाळे प्रीत। राजा है, राजा कोई बात ने माने कोनी, राजा तो प्रत्यक्ष प्रैक्टिकल देखणो चावे। पर राजा रे हामे वो केसर नी हंस पायो, और जे हंसे तो ही वा सुगंध बारे आवे कोनी। अब वे सैनिक तो उणने बंद करन गया परा। अब उण केसर रो काम कांई, वो तो जेल ने मों बंद हो, एक साइड री खिड़की खुली ही और उण खिड़की रे मोंकर वेन उणी नजर पड़ी तो हामे एक कुटिया दिखी, एक घर दिख्यो। और वो रात और दिन वो केसर उणी घर रे माथे नजर राख्योड़ी बैठो। अठीने एक दिन शाम रो समय हो, एक स्त्री जो सोलह ही सिणगार कियोड़ा, दन री बदावणी टाइम ही, एन उण कुटिया रे मों प्रवेश हुई। तो उण देख्यो आ स्त्री है जकी कोई और है और ओ घर कोई और आदमी रो है। एक दिन देखे, दो दिन देखे, तो उणने लागो कि आ स्त्री कुण है, इण बात रो पतो लगाऊं तो लगाऊं। कि एक दिन उण पूरो मीट राखन ध्यान राख्यो, तो वा राजा री राणी निकली। आहा, आ तो राजा री राणी है। और राजा री राणी इण कुटिया रे मां आखिर करे कांई? आ राणी तो बहुत बड़ी बेवफा है और राजा रे हाथे विश्वासघात कर रही है। क्यों नी मने इण बात री भनक राजा तक पुगावणी चाहिए। परंतु राजा ने तो पहला हूँ ही म्हारे माथे कोई विश्वास ही कोनी। मैं राजा ने आ बात कहूँ, राजा म्हारे माथे विश्वास थोड़ा ही करी, उल्टो मने फांसी रे माथे लटका देई राजा। इण वास्ते अब राजा ने कहणो उण केसर उचित नी समझियो, लेकिन उणने उण बात रो पूरो पतो लाग गयो कि है वाकई में आ राजा री राणी। एक दिन राणी रे थोड़ो लेट वे गयो, राणी रे थोड़ो मोड़ो होयो। वा राणी उण कुटिया रे मां प्रवेश होई न उण कुटिया रे मां जको मर्द रेवतो नी, उणे जको एक रस्सी ले परी अन राणी रे माथे जोर हूँ जको अत्याचार करणो शुरू कर दियो। लातां हूँ, मुक्कां हूँ, थापां हूँ, धक्कां हूँ, अन राणी ने बहुत जोरदार कूटी। फिर भी राणी रोई नहीं और राणी उण पुरुष रे आगे हाथ जोड़िए खड़ी है। लास्ट में उण पुरुष ने लागो, आ तो बिल्कुल म्हारे हाथे बहुत ही अच्छो प्रेम करे और मैं एक प्रेम रे माथे एक लंछन लगा दियो और मैं इणे हाथे बहुत ही गलत व्यवहार कियो। उण होमे राणी रे आगे हाथ जोड़िया कि ओ मने जको आप माफ कर दो, मैं गलती करी, मैं लातां हूँ, मुक्कां हूँ, थापां हूँ, रस्सी हूँ मैं आपने कूट दिया। राणी कह्यो, जो भी है, जो भी है, आप माऊँ माफी मत मांगो, क्योंकि मैं आप हूँ जो प्रेम करूँ वो प्रेम सच्चो है। और आप जो थापां, मुक्कां, लातां म्हारे बाई है नी, वे म्हारे बिल्कुल लागी नी, क्योंकि मने उणमें आनंद री अनुभूति हुई। इण वास्ते आ बात केसर उण जेल में बैठो बैठो बिल्कुल सुणे। वा राणी उण आदमी ने कहे कि मने आनंद री अनुभूति हुई, म्हारे बिल्कुल लागी नी, मने कोई खारो नी लागो। आप जो जेड़ो म्हारे हाथे व्यवहार कियो वो आप जाणो, लेकिन मैं आपरे हाथे बिल्कुल सच्चे दिल हूँ प्यार करूँ। कह्यो, लेकिन मैं फिर भी गलत कियो, आपरे हाथे ओ नी करणो चाहिए हो। कह्यो, कोई गलत नी कीनो। आप मने कूटी है नी, जणो मने यो लागो कि भाई पूरे हेर री है जको सैर कर दी। मैं घूमन आयो हूँ, एड़ो लागो, इतो आनंद आयो। आ जो दो जणों री बात उण कुटिया रे लारे बैठो एक आदमी सुणतो हो, वो हो धोबी। धोबी रो कहूँ गधो हो जको बारे बांधोड़ो हो, देखियो गधे ने थोड़की जे छोड़ो अठे फरी चरी। वो गधो उठूं दौड़न गयो परो, अन दिन भर धोबी फिरियो, वो गधो लाधो कोनी। थाक अन सोमरा नु कुटिया रे लारे बैठो, विचार देख्यो थोड़ी देर आराम करो अन पछे भले कठी फिरो। जड़े उण राणी कह्यो न, आप मने कूटी जणो मने लागो कि मैं पूरे शहर री भ्रमण करी। धोबी देख्यो, आ स्त्री केवे कि मैं पूरे नगर री सैर करी, जणो शहर में कठी न कठी तो म्हारे गधे ने देख्यो ही वेला। और जको बेवतो बेवतो सीधो उण कुटिया रे गेट रे माथे आयो। कुटिया रे गेट रे माथे आवते ही उण कह्यो, आप पूरे शहर री भ्रमण करियो है, तो म्हारे गधे ने देख्यो को देख्यो? मैं गांव रो धोबी हूँ। राणी ने तो उण धोबी ओळखी कोनी, पण आ बात राणी है जको हुण ली। राणी कह्यो, थारे गधे ने मैं को देख्यो। बे यूं आपस में वार्तालाप करे यार, आ बात उणे जको केसर बैठे बैठे जको जेल में ही सुणी। देखो तो खरी, राजा री राणी और कठे जको बीजे री कुटिया रे मों रात रा जावे, इती दोरी कूटी, आ कहे मने शहर रो भ्रमण होयो, धोबी भले कठो आन कह्यो कि म्हारो गधो देख्यो को देख्यो। कोई नी बात कोई। आ बात हुणते ही उण केसर ने कहूँ हंसो आय गयो। केसर बाको फाड़ डक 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 हंसियो, क्योंकि वो प्रकृति उणे हंसो आयो। उणे वो हंसो आयो न उण समय में बा मुंडे रे मों सुगंध बारे फैलणी शुरू हुई। बा जेल ही सुगंधित हुई। हाथे हाथे पहाड़े वो राजा रो दरबार हो, उणे मों ही सुगंध आवण ढूकी, सुगंध चारों ओर फैल गई। राजा रा आदमी दौड़ता दौड़ता गया और राजा ने कह्यो, राजन, वो आपरो आदमी हो जको हंस्यो, एने उणरे मुंडे रे मों ऐसी सुगंध निकली है, पूरे पूरे जेल रे मों और आपरे दरबार रे मों फैल गई। राजा उण सुगंध ने परखी, बिल्कुल सुगंध तो है, पर उण लड़के ने हाथों हाथ अठे दरबार रे मों बुलाओ। राजा रा आदमी हा, राजा रे तो हाके कोम पाके हो। एन राजा रा आदमी दौड़ता दौड़ता गया जको उण केसर ने पकड़ दरबार रे मों पेश कियो। राजा कह्यो, रे केसर, मैं थने इतो कह्यो कि थू हंस, मैं बहुत है जको इनाम री घोषणा भी करी, लेकिन तू एक बारी हंसने वास्ते तैयार कोई नी। कितो खरो आदमी है थू। एन अठे जको जेल में थू बंद और मते थू हंस्यो, इणरो कांई कारण है? कह्यो, महाराज, हंसो तो प्रकृति हूं ई आवे, एन मैं एड़ी कोई चीज देखी, मने हंसो आ गयो। राजा कह्यो, एड़ो कांई देख्यो, बता। कह्यो, महाराज, पहला तो मने यो कहो कि थने सौ ई गुना माफ है, मने आप मारता नहीं वो, एन सौ ई गुना मारा माफ करता वो, तो मैं आपने कारण बताऊं कि मैं हंस्यो क्यों। राजा उण केसर ने कह्यो, केसर, जा, थने सौ ई गुना माफ है, एन थू थारे हंसने रो कारण बता दे, मैं थारो नाम ही नी लूं। उण टाइम में उण केसर पूरी पूरी बात राजा ने बता दी। कह्यो, महाराज, इण कारण हूं मैं हंस्यो, एन ओ कारण मारे हंसने रो है। वो आप राजा री रानी रो और उण आदमी रो, धोबी रो, धोबी रे गधे री बात, सब कुछ बात बताई। राजा बहुत बड़ा आश्चर्यचकित रह गया, लेकिन उण लड़के ने तो माफ कर दियो, अबे जको उणे सजा क्यों दे? राजा उण लड़के ने ढेर सारो इनाम दियो और दरबार में एक पद दे दियो कि वाकई में थारे जेड़े मिनख री तो अठे जरूरत है। कदई कदई तो थू बिल्कुल हंसी हंसी और हंसी जणो पूरो दरबार मंत्रमुग्ध हो जाई। लेकिन राजा आपरी रानी ने सजा दे दी, आपरी रानी ने जेल ने मो, कारागृह ने मो बंद कर दी। एन उणे जको केसर ने एक अच्छी नौकरी दे दी। तो राजा ओ एड़ो काम क्यों कियो? पहला तो उण केसर ने जेल में दियो, पसे सुगंध, वा जको सुगंध री परख होती, केसर ने तो बारे काढ़ दियो और बात सुणतो ही राजा आपरी रानी ने जको कारागृह में बंद कर दी। पर राजा आण बात रो पुष्टि नी करी कि वाकई में वा रानी ही या कोई और ही, या उण केसर रे हाथे कोई एड़ो कोई षड्यंत्र रच्यो, केसर रे हाथे कोई राजा दिखावो कियो। इण बात रो ओ तसियो कुण काढ़ियो? राजा तो इण बात रो तसियो काढ़ियो कोनी, लेकिन जकी बात राजा ने पतो हो, वा बात केसर ने पतो कोनी। जकी बात केसर ने सब कुछ पतो हो, उण बात रो राजा ने पतो हो कोनी। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो पसंद आयो वेला। छोटी सी बात ही, लेकिन अगर आपने आ बात पसंद आई हो, वीडियो अच्छो लागो है तो लाइक जरूर कर दीजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलोला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जड़ तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी री। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने टाइम री बात सुणावां। बात हंसी मजाक री है, पर बहुत ही सुंदर और अच्छी बात है। देखो, आजकल तो यूं कोई रोळ मस्करी कर दे नी, जणो आगलो नाराज हो जावे, उणे री आ जावे। पहला री टेम रे मो मिनख एड़ी एड़ी रोळ मस्करियों करता, पण वे नाराज को होता नी। और नुकसान हो जातो, पर वे नाराज कदी नी होता। देखो, बात एक पुराने टेम री है। गांव रे मो कोई मेला लाग्या करता और उण मेलो रे मो लोग आपो आपरा घोड़ा लेन आवता, ऊंट लेन आवता और पहला बळद ही बिकता। हमें तो बळदों री बिक्री तो बिल्कुल कम वेगी, क्योंकि बळदों ने कोई काम में को ले नी। पहला तो खेत रे मों हळ खड़ता जणो बळदों लारे खेती करता। अब तो ट्रैक्टर वापर गया, जो बळदों ने तो कुण राखे आप कोनी, बळदों री कीमत ही मार्केट में है कोनी। काम में ले तो कीमत है, और काम में नी ले तो उण जीवों री कुण कीमत करे? तो उण गांव रे मों ठाकरों रे कोई ऊंट होतो, तो ऊंटों री दौड़ वेती। तो उण मेले रे मों कई गांव रे मों चौधरी रेवता, वे ऊंटों ने पालता। जिण टाइम रे मों ऊंटों री दौड़ होती नी, सब आपो आपरे ऊंट लेन आवता, होड करावता, ऊंटों रे माथे चढ़न ऊंटों ने दौड़ावता। जो उणे मों फर्स्ट ऊंट आवतो, जणो वोने कोई इनाम घोषित करता, इनाम देता, सापो बंधावता। तो उण गांव रे मों हर बार जको फर्स्ट ऊंट आवे नी, वो ठाकरों रो आवे। गांव रे मिनखे मन रे मों विचार देख्यो, भाई, ठाकरों रो ऊंट हर बार सब ऊंटों तेज पड़े, आखिर ठाकरां रे ऊंट ने सारे तो सारे कऊं है, कऊं खणावे जो वो ऊंट हेंगों आगे निकल जावे। क्यों नी, आपां ही ऊंटों री एड़ी चाकरी करों, एड़ी ऊंटों री सेवा करों, तो अपना ही ऊंट है नी, तो ठाकरों वाली ऊंट दावा दौड़न लाग जावे। तो उण दिन बाद रे मों लोगों रे हेंगों रे यूं मन रे मों जीव में लागी, आपां ही अपने पशुओं री अच्छी सेवा करों तो अपना ही ऊंट सबों आगे निकली। तो वो मेलो हर साल लागतो। उण गांव रे मों एक कोई चौधरी साहब हा, तो चौधरी रे ठाकरों रे आपस रे मों बहुत बड़ी अच्छी रास्ती ही। ठाकरों रे करोई अमल नी उगतो, जणो चौधरी ने बुलावता के आवे कन भाई अमल लो, एन तिल भरो अमल मैं थने ही दूं। ठाकर कहता तो तिल रो, एन आंगली रे लारली साइड सिमटी रे मों एक सणो, दो-दो सणा है जको अमल राखता, वो तिल एक आंखों में दिखावता, बतावता तिल और लार राखता दो-दो सणा। चौधरी मुंडो फाड़ता है और जो तिल रे भरोसे दो सणा अमल मुंडे रे मों ठाकर दे देता। तो वो अमल चौधरी लेता, थूकता कोनी। एन मिनख मिनख आरू तरसता, टूटा पड़ता, आपसी हेत होतो, प्रेम होतो। एन बे हताई करता करता थाकता कोनी, इतो है जको बोरे प्यार होतो आपस रो। तो एक दिन चौधरी साहब ठाकरों ने कह्यो, ठाकरों, थोरे जको ऊंट है, अण ऊंट ने एड़ो कई सारो, कई पावो, मोने को कन मैं ही ऊंट री सेवा करूं। ठाकरों कह्यो, भाई, कई सारो, कई पावो, वो हागे हागे है, पण मैं मारे ऊंट री बहुत अच्छी मालिश करूं, रोज दौड़ दौड़ाऊं, जणो आगे निकलूं भाई। चौधरी देख्यो ठाकरों ने घमंड है, एन आपां ही एड़ो ऊंट ने तैयार करों। तो चौधरी रे कोई होंड, भूरी होंड, उण होंड झोंक दियो, एन ऊंट लायो। उण ऊंट ने छोटे थके ने बहुत अच्छी सेवा करी चौधरी। और वो थोड़ो मोटो हो जावे, 2 साल रो वे, उणे माथे जको चढ़ सवारी करनी शुरू करी, गैरड़ी में हलायो, हळ खड़ने हिकायो, ए दौड़ दौड़ने हिकायो, इतो मतलब दौड़ने में फर्स्ट कर दियो। अब इंतजार उण बात रो कदे ठाकरों वाले ऊंट ने हरावों, एन कदे गांव रे मों आपां सापो पैरों। ओई उण चौधरी रे मन रे मों हो। यूं करते करते आप जाणो कई दिन वर्तमान बीता जेड़े मेलो माथे आई गयो, ऊंट ही मोटो वे गयो। हर साल ठाकरों रो ऊंट जीते, एन वे सापो बंधावे ठाकरों ने, सम्मानित कर और पुरस्कार देवे ठाकरों ने। अब की बार चौधरी ऊंट बढ़िया तैयार कियो। मेलो आयो, ऊंटों रे दौड़ावण री टाइम I. देख्यो आज ऊंट किणो धके निकले, देखो चौधरी रो निकले, ठाकरों रो निकले। ऊंटों ने दोनों ने मैदान में खड़ा किया और भी कई ऊंट हा वे भी खड़ा हुआ। आपो आपरे ऊंट रे माथे बैठा और एक, दो, तीन कहते ही ऊंट उठूं छूटा, रवाने वे गया, दौड़ लगाई। पर आज ठाकरों रो ऊंट लारे रह गयो। रियो तो इतो ही 4-5 पांवडा, पण 4-5 पांवडा ही लारे तो रियो, और लारे रहे जको तो हार जावे। अब चौधरी रो ऊंट हो जको आगे निकल गयो, चौधरी आज जीत गया। एन उण मेळे रे मों हेंगों फर्स्ट ऊंट आयो तो चौधरी रो आयो और इनाम पुरस्कार रा हकदार हा तो जीते जका ईज वे। चौधरी ने साफो बंधायो और ठाकर साहब मन में विचार देख्यो रे, पहली बार अपणो ऊंट अठे हार्यो है। अपणो तो ऊंट कदी हारे ही नी। आज न जाणे अपणो ऊंट हार्यो न हार्यो कीकर, एड़ो होयो कीकर। अबे जको यूं करो, ओ चौधरी कने जको ऊंट है, ओ ऊंट आपां खरीद लो। अब उण समय रे में तो बिखर गया, हैंग आपो आपरे घरे गया परा। एक दिन उठे जको चौधरी साहब ने ठाकरों बुलाया, के चौधरी साहब, आपरे जको ऊंट है नी, वो ऊंट मैं लेवणो चाहूं, आप आपरो ऊंट बेचो कि नी बेचो? चौधरी कह्यो, ठाकरों, हमें ऊंट बेचन कांई करो, ऊंट ने मैं दोरो घणो तैयार कियो, ज्यों थोरो ऊंट दौड़तो और थे कीकर तैयार कियो, घणी मेहनत कर, उणी भांति मैं मारे ऊंट ने तैयार कियो है। एन मारो मन में नी कहे कि मैं ऊंट ने बेचूं, ओ ऊंट तो मारे वास्ते पर्सनल है, बेचूं। ठाकरों घणो ही कह्यो, रुपया सहीजे जिता ले ले, एन पइया थूं कह जका ई दे दूं, पर वो ऊंट है जको थूं मने दे दे। पर चौधरी नी मान्यो तो नी मान्यो, वो ऊंट ठाकरों ने दियो ही नी। ठाकरों मन में विचार देख्यो, भाई राजी खुशी दे तो ठीक बात है, नी तो चोरी करनी हो, ऊंट तो अठूं निकालनो पड़े। 12 महीना हवारी निकल जाई, एन 12 महीना निकले और बाद रे मो अपणो ऊंट फर्स्ट आणो चाहिए। अपणे तो हार तो देखी नी कदी, ना हार देखनी तो आपे चावां ही नी। अब चौधरी साहब तो आपरे घरे गया, आपस में मेल मिलाप, प्रेम, हंसता खेलता, कोई बात री तकलीफ ही कोनी। एक दिन उण गांव रे में कोई नट और नटनी आया। नट नटनी रो कोई खेल हो। एन उण खेल रे मो ठाकर साहब भी बैठा, कह्यो रे चौधरी साहब कठे, चौधरी साहब ने हेलो कर दो। और भी कोई चौधरी रेवता, लेकिन एक तो गांव रे मो मानीजोड़ो चौधरी वे एक, और यूं तो हैंग है हीज खैर, पर ठाकरों रे मानीजोड़ो चौधरी हो, कह्यो वने हेलो करो। गया, राजा रा आदमी कह्यो, भाई आपने ठाकर साहब बुलावे। ओ ठाकर साहब बुलावे जणो तो पछे मने जावणो ही पड़ी। ठाकरों रे कने अमल नी उगतो तो ही चौधरी साहब ने बुलावता। आज कांई है, आज नट नटनी खेल बतावे, एन ठाकर साहब के अकेलो मैं को देखूं, मारे हाथे मारे चौधरी बैठो वे तो मने बढ़िया लागे खेल, नहीं तो खेल मैं देखूं। अब चौधरी रे चार बेटा, चार ही बेटों ने कह्यो, भाई मैं तो जाऊं ठाकरों रे अठे कोई खेल देखण हरू। थोने इण बात रो पूरो ध्यान राखणो पड़ी, ओ ऊंट कठो ही अठूं है जको आगो पाछो होणो नी चाहिए, क्योंकि ऊंट रा दुश्मन घणा है, ऊंट रा बैरी घणा है। जे ऊंट ने कोई लेन परा गया तो पछे कोई बात रो होंदा लागे कोनी। आ केवड़ी जकी मेहनत है, आ सब अड़प हो जाई। आ मेहनत है जकी बेकार जाती रही। इण वास्ते इण ऊंट रो है जको थे पूरो ध्यान राखजो। वे लड़का बोलिया, पिताजी थे थोरे आराम हूं जान आ जाओ। इण ऊंट रे तो आप जणो कोई बड़े ना हाथ ही नी लगा सके, क्यों मोरे थको मैं ध्यान राखूं पूरो। इण ऊंट रे हाथ लगाई तो ही लगाई कुण? वे लड़का आपरे बारी माथे ऊंट रो ध्यान राखे। चौधरी साहब तो ठाकरां रे उठे घरे गया परा। नट नटनी रो खेल हो, एन वो खेल वे जको देखण लाग गया। उण टेम रे मो ठाकर साहब रे तो एक योजना बणावड़ी, कोई दो सोर हा कोडियो खापरियो। एन उण सोरटों ने कह्यो, थोरे धन लेणो जको मारे कन ऊपरो लेजो, पण ऊंट ने दाऊजी अठूं थे थोरे बाहर निकाल दो। ऊंट ने थे लेन जाता रो, एन आजू 15 दिन बाद रे में ऊंट रो हमासार दे दियो, फलाणी जगह ऊंट बैठो है। एन वो ने वैसे ही ठाकरों ने पतो हो, कोडियो खापरियो बे सोर है कठे रा। इण बात रो सब पतो हो। सोरों कह्यो, ठाकर साहब, जिण दिन थोरे ने ऊंट री जरूरत पड़े, उण दिन म्हाने केवड़ो जको धन थे देन आजो, थोरो ऊंट थे थोरो लेन आजो। वाह भाई, अठीने चौधरी साहब रा चार ही बेटा हा, बे वारी वारी ध्यान राखता। एन हेंगूं नैनकियो बेटो जको थोड़ो ध्यान कम दियो, लोफर हो। एन अठी अठी जोयो जणे बे सोरटा आया, आपरा उण ऊंट ने उठूं काढन लेन गया परा। उण ऊंट ने उठूं लेन गया परा। एन थोड़ी देर जो आन जोवे तो कोट ऊंट कईं नी। मोरी ही कोनी, खूंटे माथूं खोलन लेन गया परा। और लड़को मन में विचार देख्यो रे, आखिर ऊंट गयो तो गयो कठीने। एड़ो कुण डाकू है, अपणे थको ही ऊंट ने लेन जातो रे। अब उण सोरटों कईं कीनो, ऊंट ने उठायो न उठूं। आगे जाता कोई एक बिल्ली पकड़ी, बिल्ली परी पकड़, एन उण ऊंट रे पूंछ रे लारे मिनी ने बांध दी। वा मिनी ठरड़ीती जावे न कठे हालती जावे न बेबती जावे न आगे आगे ऊंट न लारे लारे मिनी। एन बे सोरटा ऊंट ने लेन आगे जको ढळ गया। अठीने लड़का जोवता ही रिया, जोवता जोवता काया होया, तंग आई गया, पर जको ऊंट वाने मिलियो कोनी। पाछा आया, जेड़े सोम होयो, एन चौधरी साहब घरे आई गया। एन चौधरी साहब घरे आया नी, उणी टेम रे मों आपरे लड़कों ने पूछ्यो, रे भाई, ऊंट कठे रे? एन ऊंट थारे भरोसे करन गयो, ऊंट अठे दीहे कोनी मने। कठे ही बीजी जगह ले जान बांध दियो के कियो कईं? के ऊंट तो कोई लेन गया परा। अरे बेटी रे बापों, थारे भरोसे ऊंट गयो, एन ऊंट ने कोई बीजो लेन गयो परो, आ कीकर हो सके? गजब रा घर कर दिया, ऊंट री सेवा करियोड़ी, एड़ो ऊंट हफ्ते ताणी तैयार को वे नी, थे ध्यान को राख्यो नी, थे लापरवाही करी, ऊंट गमा दियो। कह्यो, पिताजी, हमें गलती तो होगी, जके में कोई फर्क है कोनी। एन ऊंट है जको कोई लेन गयो। वाह, हमें लेन गयो पसे कहूँ वे? अठनूं चौधरी साहब सीधा दौड़ता, दौड़ता, दौड़ता ठाकरों रे पोळ माथे गया। जान कह्यो, ठाकरों, थे मोटी गांव रा ठाकर हो, गांव ठाकर हो, म्हारो ऊंट कोई सोर लेन गया परा। अरे चौधरी साहब, कहूँ बात करो, ऊंट लेन गया परा? ऊंट तो लेन गया। बहुत ही खराब काम होयो। एन थोरे ऊंट तो सेवा करियोड़ी, दौड़ में हेंगूं आगे निकले, एड़े ऊंट ने अगर कोई लेन जातो रे, जणो ओ बहुत ही मोड़ो काम होयो। ठीक है, आओ रा हेठा बो, अमल बीजो लो, एन पीलोड़ी परभात होते ही ऊंट री वार रे मों जावो नी है तो। वाह भाई, रात भर तो नेसो कर लियो, सुबह दिन उगो, एन अमल कसुंबा घोटिया है। ठाकरों अमल चौधरी साहब ने दियो, चौधरी साहब ने के नेसो करो, ऊंट लादी तो लाद जाई, एन लारे जावो, जावो क्यों कोनी। अब ठाकरों आपरो ऊंट लियो, एन चौधरी ठाकरों रे हाथे हाथे रवाने वे गया। बेवता बेवता ऊंट रा पग जोवे, चौधरी ने तो 6 महीना पहलोड़ा पग वे नी, तो ही ठा पड़े के म्हारे ऊंट रा पग है। आगे ज्यों गांव रे दोळी घेरो दियो है, आडा पग आया। चौधरी कह्यो, ठाकरों, पग तो लाद गया, तो हालों पगे पगे। अब पगे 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 जको ऊंट रे बुआ, ज्यों तो ऊंट रे पगों रे माथे माथे मिनी बूड़ी। एन चौधरी साहब कह्यो, रे ठाकरों, आ ऊंट रे पगों रे माथे माथे मिनी कठे ही तो ठड़ी जुड़ी न कठे बूड़ी कीकर है, मिना कीकर बुआ है? कहूँ बात करो, बात हाची करो। ओहो हो, जणो मिना बुआ नी है। थोरे ऊंट ने ठेड़न मिना ही लेन गया है। कोई सोर को लेगा तो ऊंट ने थोरे मिना लेगा है। अरे ठाकरों, कई बात करो, ऊंट ने कोई बिलाऊ ले जा सके? ऊंट ने कोई मिना ले जा सके? के जंगली मिना वे तो ले जा सके भाई, थारे ऊंट ने मिना लेन गया। अब आगे ज्यों कड़क भों आई, उठे पग दीणा बंद वे गया, एन ऊंट रो तो कोई पतो निकलियो को बात। ठाकर चौधरी दोनों आप आपरे घरे आया, एन चौधरी मोळा पड़िया। देखो तो खरी, ठाकरों न्याय करियो, मिना रा पग देख्या के ऊंट ने मिना लेन गया परा। देखो, और मिना लेन गया कठे, पूछो तो परो ठाकरों ने हावळ। आवे चौधरी साहब ज्यों ठाकरों कने गया, कह्यो ठाकरों, मिना ऊंट ने लेन तो गया, पण बे लेगा कई जगह? पतो तो लागणो चाहिए न, मिनों कोई खादो तो है कोनी। कह्यो भाई, जका मिना ऊंट ने ले जा सके, बे मिना ऊंट ने खा भी सके, पर मने यूं लागे मिना हा, ऊंदरों ने देखिया दौड़न ऊंदरों रे लारे कटी बिल में बड़ गया वेला, एन थारो ऊंट है जको कोई बिल रे मो कटी घाल दियो वेला, हमें वो ऊंट कटे लादे रे, ऊंट ने तू पांतर जा। उण समय रे मो चौधरी ने ठा पड़ियो, हाँ, ए काम ठाकरां रे हुया है। ठाकर के ऊंट कटे लादे? अरे ऊंट ने लारे पतो हावळ लगायो होत, खबर करी होत, तो ऊंट तो मिल सके हो, पण ठाकरों रे ऊंट ने जको होदणो कोनी। इण वास्ते के एक मिनी ऊंदरे बल में लेन गई। ठीक है, कदे ही ठाकरों ने पूछो। वे मस्करी मस्करी में हंसता हंसता आप आप रे घरे गया परा। अठीने ठाकरों रे कहूं कोई संतान ही कोनी। और बूढ़े बारे भगवान एक राजकुमार दियो, बच्चो दियो, एन बहुत ही खूबसूरत लाडको। एन अठीने जको चौधरी साहब ही रमावे, दरबार रे मो भळे ही दरबारी बैठा रमावे, ठाकर ही रमावे। एन वो लड़को 12 महीनों रो, 1.5 साल, 2 साल रो होयो, हेंगों रे हेंदो वे गयो। दावे जको ही रमावे। एन रमावता रमावता उण लड़के ने आपो आप रे जको घरे ही लेन जाता रहे। 2-2 घंटा रमावे ने पसे पासो पुगावे। लड़के ने ठाकरों रे घरे कम रेवण दे, बारे रमावण वाला घणा उठे जो आपो आप रे घरे ही राखे, दूध पावे, लाडू राखे। अब एक दिन री बात है, वो लड़को कोरड़ी रे आगे रमतो हो, खेलतो हो। एन उण समय रे मो चौधरी री जकी पत्नी ही, वा आई, उण लड़के ने ले एन आपरे घरे गई। चौधरी साहब कहे, ओ कुण है? ओ राजा रो राजकुमार है, थोने ठा ई कोनी? के हवे मने ठा ईज है। तो थू किनी केन लेन आई, हेजो ही लेन आई? के बारे ऊभो और मैं बतलायो और मारे हाथे रवानो हो गयो। ओ तो रेडी ठीक है, हमें यूं करो, थे जको इण राजकुमार ने ले एन पीर जाता रहो। अरे पतिदेव, पीर जाओ, ठाकर नाराज हो जाई, एन होस करी राणियों। के होस करी तो थे जको दूध चूंगणो वे तो चूंगाजो, एन इने रोटी जीमाजो, बाकी तकलीफ कहीं आवे कोनी, थोरे कने रे घणो ही है। एन मैं बुलाऊं जणो थे पासा इण बच्चे ने लेन आजो। अब आ चौधरी री पत्नी उण राजकुमार ने लेन आपरे पीर गई परी। अठीने सोम होयो, एन राजकुमार ने देख्यो कोनी, राणियों जान ठाकर साहब ने बात करी रे, राजकुमार आज दिखे कोनी, कुण लेन गयो, किणे घरे है? अठे अठे गांव रे मो हमासार कियो, क्योंकि दावे जो कोई लेन जावतो रमावतो, पर पूछ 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 थाक गया। गांव रे मो किणे घरे पतो को लागो नी, आखिर वो लड़को किणे घरे है। पूछ्यो रे लड़को गयो कटे, आखिर गयो कीकर न गयो किणे अटे? एन थाकन आपरे जको सोम होयो और हेटा बैठा। चौधरी साहब ही उठे बैठा। एन चौधरी मन में विचार देख्यो, राजा है, एन अरे जको लड़को है, एन ए होस करता होई, घणो अने दुख नी देणो, पसे नाराजी हो सके, एन अजी तो रोळ मस्करी है, एन होरी होमटी जी। उण टेम रे मो चौधरी बैठे बैठे राजा ने कह दियो, ठाकरों ने कह दियो, ठाकरों, आपरे राजकुमार एन हो कटे? घर रे आगे खेलतो। ओ हो हो, घर रे आगे खेलतो, थोने ठा है, कोई सील आई है, एन वा सील थोरे राजकुमार ने पकड़ लेन गई परी। बाकी तो पतो लागणो चाहिए। गांव में वे तो मिनख तो पुगावणे आवे। गांव हूँ कटे बारे एन कोई सील आई है, लेन गई परी। इण वास्ते अबे जको लड़के रो कोई पतो है कोनी। राजा चौधरी रे हामे जोन कह्यो, बेटे रे बाप, इतो मोटो लड़को, 2 साल रो, वजन ही कम कम 12-13 किला होई, 10-12 किला तो वे। एन उणने सील कीकर लेन गई परी होई मने को। कह्यो महाराज, सील है, लड़के ने ऊंसान लेन गई परी। एन महाराज, थोने याद होतो वे तो आज हूँ 6-7 महीना पहला देखो, मारे एक ऊंट होतो, उणने मिनी लेन गई परी, थोने ठा है। एन राजा ने ठा पड़्यो रे, ओ हो हो, आ बात तो बराबर भिड़ी है। एन लड़के ने चौधरी लेन गयो, जके में कोई फर्क ही नहीं। कह्यो रे भाई, थू आ बात कीकर करे? इणो मतलब ओ एक लड़के ने थू लेन गयो। नहीं महाराज, मैं लड़के ने नहीं लेन गयो। बा बात तो आई गई पार, पार पड़ी कहीं कोनी। मैं तो उण ऊंट ने पोंतरो ही घाल दियो। एन कोई मोटी मिनी इन लेन गी परी वेला, मैं तो उण बात ने पोंतरो घालियो कीनो, बा बात धके नहीं लाऊं। पण आपरे राजकुमार री कटे खोजना करो, बाकी तो हमें कई करो। कह्यो, तो राजकुमार ने होदो कई जगह? कह्यो, ठाकरो, मारो बो अगर ऊंट परो वे ने अठे, तो मैं आपरे राजकुमार ने ढूंढ लेन आऊं रो। आ बात म्हारी पक्की है, चाहे कठे भी वे, सील लेन गी है नी, तो ही मैं उण ऊंट रे माथे बैठूं तो ले आऊं, पण ऊंट ने तो मीना लेन गया परा, मैं लाऊं कठूं? ठाकरो कह्यो, आ बात कह दे, बात रे मों मने कांई बहम लागे? बहम थाने लागतो होई, खैर, मने तो इण बात रो कोई बहम है नी, नी है जको इण बात माथे मने कोई एड़ो शक है। अन थाने ठाकरो शक क्यों है? क्योंकि ऊंट थे म्हारो गायब कियो? के ना, ऊंट तो मैं गायब को कियो। तो ऊंट म्हारो बो वे, उण ऊंट रे माथे चढ़ूं नी, तो मैं सील कोनी, कोई भी अठूं है जो कोई चोर नी जा सके बारे। अन सील है तो मैं सील ने ढूंढ लियाऊं। ठाकरो कह्यो, पक्की बात है? पक्की बात है। थारो ऊंट पासो लियाऊं तो? ऊंट म्हारो लाओ रो, तो मैं आपरे राजकुमार ने कठे ही सील लेन गई तो मैं लेन आ जाऊं। ठाकरो आपरो आदमी भेज्यो, कह्यो, कोडियो अन खापरियो दो सोरटा है मोटा, बोरे कने जाओ, जको ऊंट है अपणो, बोने इतो धन दे दो, अन अपणो ऊंट लेन आओ रा। ए दो आदमी राजा रा गया, अन कोडिये खापरिये ने वो केवड़ो जको धन दे दियो, अन ऊंट ने लेन हाथों हाथ पासा आया। चौधरी आपरे ऊंट ने देख्यो और मन में विचार कियो, ओ हो हो, ए काम ठाकरो रा होया, अन ठाकर इतनी मोटी मसकरी कर दी, म्हारो ऊंट गायब कर दियो। खैर कोई बात नी, ऊंट ने ठाकरो लान दे दियो, अपणे तमे राजकुमार ने लान देणो। कह्यो, ले चौधरी, ओ ऊबो थारो ऊंट, अन हमें म्हारे राजकुमार ने कठे भी है जको जोन ला। कह्यो, मार मने चढ़ण दो ऊंट रे माथे। अब चौधरी ऊंट रे माथे चढ़िया है, पलाण मांड्यो है, अन मोरी खोसी है, ऊंट ने दौड़ायो उठूं। सीधा आपरे हारे गया। आपरी पत्नी ने अन हाथे हाथे ठाकरा रे उण कुंवर ने, दोनों ने लेन ठाकरा री पोळ पूग गया। अन उण कंवर ने देख्यो, अन ठाकर बहुत बड़ा राजी हुआ, हूंसायो, रमायो, गुदगुदी करी। अन कह्यो, रे चौधरी, क्यों झूठ बोले? अन आ सील तो राजकुमार ने नी ले जा सके। कह्यो, सील कुण? सील पक्षी री बात करे? पक्षी री नी कहूं, सील म्हारे जको पत्नी है, उणरो नाम शीला है। जणो मैं कह्यो, सील लेन गई हुई, वा पीर गी परी, जको आप राजकुमार ने लेन गई। अन ठाकर अन चौधरी आपस में हंसन ढूका, हंसता हंसता गले पड़िया। अन गले मिलिया है, वाह रे चौधरी वाह, मैं तो जाण्यो थारे हूं मैं मसकरी कर दूं, थारो ऊंट मैं ही भाई काढ़ियो, अन ओ ऊंट थारो पासो मिल गयो, अन थे ही मसकरी तो गजब री करी। देखो सा, वो एक पुरानो टाइम हो, उण टाइम रे में लोग मसकरी करता, रोळ मसकरी करता तो वे सहन कर लेवता। आजकल तो एड़ी मसकरी कर दे तो थाणे जाता रे, अन राजीपो ही को करे, मिनख मारण ने उतर जावे। पण वो एक टाइम हो, उण टाइम में बूढ़ियों रे बहुत बड़ी कीमत ही, खमिया धारण कियोड़ी। जे दो आखर कोई कह देतो तो उणने आगा लेता ही कोनी, जे कह दियो तो कांई कोनी। कोई लड़ाई झगड़ो कर देतो ही माफ कर देता, पगों हेठली फोरी आई री। अमुक तो एड़ा ही होता जको नीसी नोकता कोनी, जिद्दी मिनख होता, पण कई कई लोग घणकरा जिद्दी नी होता। अन वे ठाकर और चौधरी बड़े प्रेम रे हाथे रेवे, अन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने आप लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा अन ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सब म्हारे प्रेमी हेताळू सब्सक्राइबर बंधुओं ने घणे मानूं। हरिओम, जय महादेव जी री।